सतरे अपा कौन होला सतर कण सतर पुड़ी पुड़ी पानी पे चकलो कौन ए हां पुड़ी पुड़ी पानी पीछे माने अली बोला हेलो आइला देखी ए पुड़ी पुड़ी पानी पीबा था कौन बोला ए अपा सेटा तुम आखी कोई दबलो मां हां ए बोकी माने हेलो ए चगलिया की कण की भी कथा कोई संगा ए अपा ताले सुनाले तुमा ए अपा बित्रे गल मारी चापी कर चोरी काटू लागो चालू ना तुमा कथा चालू ना कौन तो मन में बेसन कोई कौन जान छवा ए अपा सतर जानी गलो जानी गलो जमा जणी ए अपा जानी ना गो जानी ना तुमा कथा चालू ए अपा सही पोटालो अली बुकी हां ए संगीता कोन एमिति छियो हां ए अपा जे पवन देखि की आंखें मारिबो ए अपा ताले तो चोप चकाई दिले अली बुकी माने सतरी बाबा मो बयस एमिति आ ए बसना चमकीबा को भारी इच्छा ए अपा सतर ताले तुमको चमकीबा को भारी इच्छा लागती नाही तले अपा आउटी के अछि बाबा आहुर अछि शीघ्र बुझा बाबा ए अपा अबालो सुनुची ताले तुरालो मन ध्यान देकी सुनिबो हां जेमिति जीतिया थरा जमर भी कहबा के ना पड़ेलो अपा ठीक अछि बोला ताले तुरालो सुला जाई करी सतरा फूल के झूमे करा भमरा सतरी बोला सुला जाई करी सतरा हे ममरा आला सपना फूल के झूमे करा भमरा सुला जाई करी सतरा हे ममरा आला सपना फूल के झूमे करा भमरा हो डंगर ताले सुनरा घर जाओ घरा न पाए डंगर ताले सुनरा घर जाओ घरा न पाए खातू करा अली बुकी माने सतरी बाबा से झरणर पानी केमिति कुल हे बहि जाउछि सतरे आ से दृश्य ना हां से दृश्य देखिବାକୁ भारी मजा लाଗୁछि ए अपा सतरे ताले भारी मजा लागुची नाही हां बाबा ए अपा डांगरा कुजी रानी के मोका ऐसे बड़ा डांगरा कुजी रानी के मोका ऐसे बड़ा
ତମମାନେ କଣ ଜି ଖୁଆ ସତରେ ମୁଁ ବୁଝିପାରିନି। ସତରେ ହଁ ଏ ଆପା କଣ ହେଲା? ଆଉ କିଛି ସମୟ ପରେ ବୁଝିବଲେ ବୁଝିବ। ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ବୁଝ ବାବା। ଏ ଆପା ତାର ଶୁଣେଲୋ ଆସକଲ ମାମଲୁ କାମରିଲ ବହୁ ଚାରି ସକାଲୁ ସାବୁଲା ଗୋସା ବାମା ଆସକଲ ମାମଲୁ କାମରିଲ ବହୁ ଚାରି ସକାଲୁ ସାବୁଲା ଗୋସା ବାମା ହେ ବବିରା তুন্দুরে মহুলা ঝাড় কপিয়ালা রসালু জুড় বিরা তুন্দুরে মহুলা ঝাড় কপিয়ালা রসালু জুড় জন্মদারা আলে ইচ্ছা গলি মানে তোমার কোন ভাবুছ এই সঙ্গীত তোমার দৃষ্টি আমি বুঝি পারনি। হ্যাঁ এ আপা সত কোন বুঝি গলা কিলো সব বুঝি পারছি না। এ আপা হেলে আর টিকে অছিলে আউরি আছে হ্যাঁ শীঘ্র বুঝাও তো। এ আপা দামদারা কুজিয়া নিতে মোগারা তুমারা দামদারা কুজিয়া নিতে মোগারা দেবারা ছি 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 এই হ্যাঁ কোন কোচ এইটা? হ্যাঁ এই প্রেমর বিষୟରେ এই বল ତମେ ତ ଜାଣିଛ ମତେ ପ୍ରେମ ଶବ୍ଦ ଜମାରୁ ଭଲ ଲାଗେନି। ହେଲେ ସଖୀ ତମମାନେ ଜାଣି ଜାଣି ମତେ এই ପ୍ରେମର ବିଷୟରେ ବୁଝଉଛ କାହିଁ କଥା? ଏ ଆପା ଆଉ କେବେ କହି ପରିଲୋ এই ସାଙ୍ଗ হ্যাঁ ଦେଖ ମୁଁ ସିନା କହିଦଉଛି এই ପ୍ରେମ କରିବିନି ପ୍ରେମ କରିବିନି ପ୍ରେମ କରିବିନି ବୋଲି। হ্যালো ସଖୀ হ্যাঁ এই ମନ এই ହୃଦୟ করে ବୁଝୁଛି ସେ ତ ମତେ ବାରମ୍ବାର କହିଯାଉଛି ପ୍ରେମ କରିବାକୁ ହେଲେ ପ୍ରେମ କରିବାକୁ। ଏ ଆପା ତାହେଲେ ପ୍ରେମ କରୁନା ପ୍ରେମ হ্যাঁ ପୁଣି ମୁଁ হ্যালো ନାଇଁ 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 ମୁଁ ଜମାରୁ ପ୍ରେମ କରିବିନି। ଏ ଆପା କଣ ହେଲା ସତରେ ପ୍ରେମ କଲେ କଣ ଲାଗିଲେ ଓ ସାଙ୍ଗ? হ্যাঁ ସତ କଥା କହିବି হ্যালো ମୁଁ ଏ ପ୍ରେମକୁ ଜମା ଡରୁନି। ଏ ଆପା ତାହେଲେ ଡରୁଛ କଣ କୁଲେ ଓ ମୁଁ ଡରୁଛି এই ପ୍ରେମ କରୁଥିବା এই ମଣିଷ ମାନଙ୍କୁ। ସତରେ ଅଲବୁଲା ଏ ଆପା ସତରେ ସେ ମଣିଷ କଣ କରନ୍ତି କୁଲେ ଓ ସତରେ ଶୁଣିବ হ্যাঁ ସତରେ ଶୁଣିବ হ্যালো ତାହେଲେ ଏଇ ମୋ ମନ କଥାକୁ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣିଲି ଅଲବୁଲା। হ্যালো করনি গেলা সখী রে মন চুরুচি সତରେ এবে আসিবে প্রিয় মন দেখুচি করনি গেলা সখী রে মন চুরুচি এবে আসিবে
ସଖୀ ଏ ଅପା ସେଇ ଫୁଲର ବାସନାକୁ ସେଇ କଳା ଭ୍ରମରଟା ଜମାରୁ ବାରି ପାରୁନି ସତରେ ଏ ସାଙ୍ଗ ଫୁଲ ମହକ ବାସନା ପାରି ପାରେ ନା ପ୍ରିୟ ଯୁବ ପ୍ରେମ ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ଦେଇଛି ମନକୁ तमान मते ए प्रेमर विषय बुझौथिला हेलो मते लागुची तमान ना प्रेमर विषय जमर जानी ना हां सदर तक प्रेमर विषय कोन जानि छकिले हो हां जाबे प्रेम विषय जानि छ बोला हां आज तमान को निश्चय कहबे हेलो आ तमान सुनिबा ना हां साथरे सुनिबा हेलो तले सुनले बोला हेलो आकाशर वर्षा हुए हां आकाशर वर्षा हुए झरणारे नुहे सतरे आकाशरे वर्षा हुए झरणारे नुहे हां ओइ हृदय प्रेम हुए चेहरा नुहेला संग सतरे किने बोला तमन जानि छ नालो आजकल पुआ मन समझते ए पुआ मन समझते ए चेहरा देखि भले पाउछंती सतरे गोटिए पुआ मध्य ए छोटिया हृदय को जमार भल पाउनांती सतरे ए पा पतले तमे तो देखिबा को भारी सुंदर ले हेले को पथा जकड़े ले ले की बाबा हां तमे जानि छ बोला नालो आजकल पुआ मन हमर झिया मन के सहित कोन सब करन ए अपा कोन करत किलो सुनिबा बोला हां अरे सुनो हां आजकल पुआ मन ना हम परिचय मन के सहित मीठा मीठा कथा वार्ता हेबे औ तापरे ए अपा औ तापरे झिया मन का मन हां हृदय औ शरीर को खेल सारला परे ए पुआ मन अदरास्तर चली जिबे सतरे सेति पाए कहछि बोला ए पुआ मन को जमार विश्वास करिबनी सतरे ए अपा ताले तमे प्रेम करिछ बोधी ए सखी हां मु जदि प्रेम करिथाती ताल तब कोई प्रेमर विषय काहे कि बुझोतंती ए कहत अपा ताले कते जानि ल खौटु बाबा थाउ बाबा थाउ ए अपा जे ही प्रेम करे से ही जानिले कथा आले पगड़ी हां मोरे गोटे कथा सर्वदा मन रखिबा ए अपा सेटा पुरी की कथा किलो सखी हां आमे प्रेम करिबा काहे कि हां औ प्रेम रे धोखा खाइबा काहे कि कहता सतरे केले संग हां আমকে এটি অনেক সময় হয়ে যাইছে हेलो সেপটে মো পিতা মতে কইছিবে অপেক্ষা हां এই বলো ए अपा শীঘ্র ଯିବା ହଁ ताले ठीक किलो चलो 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 ଯିବା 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 हां